दोस्तों आज की साड़ी चर्चा होगी खंघ खांसी की। खांसी चाहे तुहानू सुक्की आ ते चाहे बलगम वाली। अज मैं तुहानू जो घरेलू नुस्खा दसूंगा उस नाल ये बिल्कुल ठीक हो जाएगी। तुसी बड़े घरेलू नुस्खे अपना ले, बड़ी दवाई खा ली, बड़े कफ सिरप पी ले, पर खंघ खांसी ठीक होंदा नाम ही नहीं लेंदी। एक बारी एक घरेलू नुस्खा ट्राई करो, ताड़ी खंघ खांसी बिल्कुल ठीक हो जाएगी। सब तो पहला काली मिर्च लै लो, एक चम्मच का चौथा हिस्सा। काला नमक लै लो, यह भी एक चम्मच का चौथा हिस्सा। एक चम्मच अजवाइन, 4 तो 5 हरियां इलायचियां। ठीक है, इन्हां दे बीज कट के पाने, सबूती नहीं पानी। अदरक लेना तुसीं, अदरक नूं चंगी तरह बिलीकश करके जिन्ना बरीक हो सके उन्ना करना। इस दे सानू 4 चम्मच चाहिए। गुड़ चाहिए सानू अद्धी पेसी, जां इसनूं कुट के तुसीं 5 चम्मच लैने। इस दे भी समान दा तुहानू पता लग गया कि की लेना। हुण इसनूं वरतना किवें है। काली मिर्च, काला नमक, अजवाइन ते हरी इलायची दे बीज नूं चंगी तरह पीस के रख लवो। अदरक नूं चंगी तरह बिलीकश करके जिन्ना बरीक हो सके कर लवो। इस नूं बनाउण वास्ते तुसीं एक नॉन स्टिक कढ़ाई लै लो, उस विच अपने 5 चम्मच कुट्टे हुए गुड़ नूं पाओ ते हल्का जिहा पानी पा दो। इस नूं हल्की जी अग ते गर्म करो। उन्नी देर गर्म करना जिन्नी देर ये तरल ना हो जाए। ज्यादा गर्म नहीं करना कि यह साड़ी जाए तो इसका स्वाद ही बेकार हो जाए। तरल होने तो बाद इस विच बाकी बनदा मिश्रण पा दिओ ते उस नूं हल्की अग ते पकाओ। पकाउण तो बाद उस नूं किसी कच दे जार विच कढ लवो। लो जी, साडा घरेलू नुस्खा बन के रेडी आ। इस नूं अद्धा चम्मच तुसीं सवेरे ते अद्धा चम्मच शाम नूं रात नूं सौण लगे गर्म पानी नाल लैना। सवेरे तो तुसीं किसी भी टाइम लै सकदे जे, पर रात नूं हमेशा सौण लग्गिआं ही लैना। इस नूं जेकर किसी नूं खांसी आ रही आ तां ओह तुरंत भी इसका सेवन कर सकदा। उस नूं 10 मिनटां विच ही रिलीफ मिल जाएगी। जे किसी नूं बहुत ज्यादा पुरानी खांसी आ, वह भी कुछ दिन लगातार इसका इस्तेमाल करे तो उसकी खंघ खांसी बिल्कुल ठीक हो जाएगी। ते हुण जांदे जांदे एक मैं तुहानूं गल होर दसणी चाहांगा कि जे इस नुस्खे नाल तुसीं एक एक्सरसाइज करो जो मैं अपने चैनल योग फिटनेस वाले ते दसी हुई आ, उस नूं इस दे नाल करो तां तुहाडी खंघ खांसी गारंटी नाल ठीक होवेगी। साथियों, उम्मीद करता तुहानूं ये वीडियो पसंद आई होवेगी। जे वीडियो पसंद आई तो इसनूं लाइक करना ते मेरे चैनल नूं सबसक्राइब करना। मिलते हैं किसी नवीं वीडियो विच किसी नवें नुस्खे नाल। उदों तक लई दो इजाजत। धन्नवाद।